में झारखंड में जितना वोटिंग बताए, आज 11 बजे के धूप में, 12 बजे के धूप में, 1, 2 बजे, 3 बजे के धूप में खड़ा भाई के जनता, 80 साल के बूढ़ा बूढ़ी, 60 साल के बूढ़ा बूढ़ी, 50 साल से उम्र के लोग धूपा में खड़ा है के वोट दे। बताओ कि हमारे भविष्य के बात बताए, हमारे बाल बच्चा के बात बताए। लेकिन जीतल बात देखने कि अपन बेटा के बीएड कॉलेज के डायरेक्टर बना दिलो, कि अपन बेटा के नाम से दिल्ली में फ्लैट ले लो। तो बताओ बगावत करबे कि नहीं करबे? के भाई बहन यार हजारीबाग के 10 बाय 10 के रूम में रह के पसीना चुआई चुआई पड़त लो। हमनी के भाई बहन यार घर से चोरा ले के हजारीबाग में पड़त लो। हमनी के भाई बहन यार लाइट के बाद मोमबत्ती जला के पड़त लो। हम एक भी सवाल नहीं करते तो और यहाँ आरामदायक जीवन जीतो। हमार वोट से बन के तो गए और जब सवाल पूछायो बकाए गए हैं ये अकबकी, यह तो शुरू गलो। अभी सबके पूरा राज्य में अकबकी छुटे, पूरा राज्य में अकबकी छुटे। अभी प्रत्याशी अभी हो